ಓಂ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಅಷ್ಟೋತ್ತರಶತನಾಮಸ್ತೋತ್ರಂ ಅಷ್ಟೋತ್ತರಶತನಾಮ್ನಾಂ ವಿಷ್ಣೋರತುಲತೇಜಸ ಅಸ್ಯ ಶ್ರವಣಮಾತ್ರೇಣ ನರೋ ನಾರಾಯಣೋ ಭವೇತ್ ವಿಷ್ಣುರ್ವಿಷ್ಣುರ್ವಷಟ್ಕಾರೋ ದೇವದೇವೋ ವೃಷಾ ಕಪಿ दामोदरो दीनबन्धुरादिदेवो दितेसुत पुण्डरीकः परानन्द परमात्मा परात्पर नगधारी च विश्वात्मा कृष्णः कलिमलापः कौस्तुभोद्भासितो रस्को नरो नारायणो हरि हरो हर प्रिय स्वामी वैकुंठो विश्वतो मुख हृषीकेशो प्रमेयात्मा वराहो धरणीधर धर्मेशो धरणीनादो जेयो धर्मभृतांवर सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात् सर्वगः सर्वविस्सर्वं शरण्यः साधुवल्लभ कौसल्यानन्दन श्रीमान् रक्षकुलविनाशक जगत्कर्ता जगद्दत्ता जगज्जेता जनार्तिहा जानकी वल्लभो देवो जय रूपो जयेश्वर क्षीराब्धिवासी क्षीराब्धितनया वल्लभस्तदा शेषशायी पन्नगारी वाहनो विष्टरस्रव माधवो मधुरानादो मुकुन्दो मोहनाशन दैत्यारिः पुण्डरीकाक्षो ह्यच्युतो मधुसूदन सोमसूर्याग्निनयनो नृसिंहो भक्तवत्सल नित्यो निरामयः शुद्धो नरदेवो जगत्प्रभु हयग्रीवो जितरिपुरुपेन्द्रो रुक्मिणीपति सर्वदेवमयः श्रीश सर्वाधारः सनातन सौम्यः सौम्यप्रद स्रष्टा विश्वक्सेनो जनार्दन यशोदातनयो योगी योगशास्त्रपरायण रुद्रात्मको रुद्रमूर्ति राघवो मधुसूदन इति ते कथितान् दिव्या नाम्नामष्टोत्तरं शतं सर्वपापहरं पुण्यं विष्णोरमिततेजस दुःखदारिद्र्यदौर्भाग्य नाशनं सुखवर्धनं सर्वसम्पत्करं सौम्यं महापातकनाशनं प्रातरुत्थाय विप्रेन्द्र पठेदेकाग्रमानस तस्य वस्यन्ति विपदा राशयः सिद्धिमाप्नुयात् श्री श्री श्री